ईमानदार रह नए चेहरे नए उम्मीदवार छिक जवान छिक तईम की तमाम गामा काबिल कबूल छुक बेदामी नतीखते लद्दाख से एम पी की मीटिंग अच्छी संभव पिन्नम ने मीटिंग डू लिंदुस मुख्तसरा ने अंत खनमल अर्ज बना मीटिंग रसपा सुम जी इस्लामिया सुकूल से नाला पहले का सियासी जमात उल्ला सब मुतफिक सो से पार्टी चौक चीजा से नतज आजाद उम्मीदवार थी नए चेहरे नए उम्मीदवार से नतज ये भी नहीं अंतज ग्रल बुस यंताम दे का एक्सेप्ट का तुशाना नशर यंताम भरपूर ताउन बिजनेस दूस जामे गार चीज गल दीगर ना सियासी जमात को नियनु खुदा मुतफिकन तौर इस्तेमाल मसूम नेशनल कॉन्फ्रेंस बोनस कमर अली अखुन साहब नामजद बस पीडीपी ने बीजेपी हाजी अनाज अली साहब नामजद बस कांग्रेस पोनीज हाजी असगर करबलाई नामजद बस जिन्हें खून ये राजू ने दोबारा यहाँ मचे क्यों पानी जमा हिंदा में शिकायों से सब मुतफियसों से नए चेहरे का तस्पीन नए चेहरे दरबने बेदा उम्मीद जहाँ सब पशु महनूत खंची शीर्ष को शिकायत में खंच भी मना ताइन की नती तमाम मोमी मोमिनात गामा दी का रुझाना छतीन इतमान सो से वोट को सही इस्तेमाल बसे मुतफिक सो से तांचिन दे दिए साबिक का मचे दे अर्जो बस भी दिखा मायूस देखे ने मजहबी तंजीम उन क्यों अच्छे जून सब पहले खचिक जम बस नती एकम थी तरफ ना शिया बशीर व्यापुमन एकर लुस नचा अजगर कर मिलाई दुंजुल जिसी के मीमत को मैंने जाते मिंदरे इस समय सुकून ने बाकी तंजीम उन निजेदुआ निखिंते जो मदर मी जगह जगह मियोत को बसीर गलबा मियोत मैं जनता मुख्तसरन बस इधर मी को बसीर गलबा मियोत दान करगिल जी इत्तेफाक पु मशीक किंतस مچس کی دام نیست نمت ازغار کربلایی بغیر ینتی بسیس یا تعلیم یافتا جوان چکونا مچان دی کان تسلیم یاد جس یا دو من نا کانگره درس تعلق کنین یه راجونا وکیل خادم بروپا کنده کن نامزد بوز مچان دی کان تسلیم یاد مطلب مچه مقصد بو ازغار کربلایی بغیر کوی بغیر ینتیس نه چهره जवान सी तालीम याफ्ते काबिलियत खन चिक यंते दूफी ना मचे तस्लीम बिजनेस खोंदे का इनकार सो चाना मजबूर सो देने जमे तो लमा यहाँ में तीन सो साल दम से ची बोगा ते जरे जरे बने साखिस न करगुली बेहूदी मीना करगुली रुमान चिचिक मुसल्लत बसे बख्त न सिर्फ तत्पत पतो लगाई लेकर तत्पत पेंजमिन जब तक अतीत खोपेनु ताकत युत मनपु नतज होश बसे तमाम जिसके अवाम जेरे गोचु से नतज नुमाइंदे फिंगत दे नुमाइंदो या ताउन बजरे नतज खुआ ये राजु ने भरपूर जोर बसे खुआ तबलीग बगुशी ताकि इंशाअल्लाह दे दे मुताबिक बिका नेशनल कॉन्फ्रेंस पीडीपी ये राज नुरबख्शियुन या अहले सुन्नत वाल जमातुन जून गामी ताई तिका खुन गामस ये राजु ना तस्लीम बसे बदल एसोसिएशन पा जून गामस दोना सियासी जमात पीडीपी नेशनल कॉन्फ्रेंस जून इस एक्सेप्ट बस खानपू नती नोनो ये राजुना सज्जाद हुसैन का शरीफ यकीन इंशाअल्लाह नती स्परो दू इन यंता मता डिस्ट्रिक्ट यानो हजार वाकया सों सुतों मा जनता ए शरीफो तलावत बस सुदुर जों तेनु सुद प्रोपेगेंडा बेनु سو صحیح زره نو سو شوز بو پنه توی نو زر بو انتا خبر ما جام آما زر بمت دول جمعیت العلماء طرف نا ما به حیثیت سر سکن ایچو سقبی منبر اسلامی سکول این مفرس ما زیانتا سکول پیغم پو ینتا سرما سنسه بو سبو عقیده من کن لنگا لپچو سین مهربانی بسه سغیس ورد پو زایا ما با ناما متفق سنسه یه راجونا سجاد حسین کا صریف یقبلا کوئی تاریشی یعنی بیٹری نشا اونچین دی کائرا جو نا سٹیم بوتان سے کو کامیاب دوس انشاءاللہ امید پنجتان او خدا وند عالم ذات پی کنا تعاون سول خدا وند عالم ذات پی
تعاون غتا حاصل جنا غتا کامیابی سے چلیں ودیو غتی علاقے مینا غتی جسنگ مینا انشاءاللہ خیر و خوبی چھو اور خیر و خوبی سن چیز رے مت خدا وند عالم شتانا چل چیک